अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं वकास अज़ीम और आप देख रहे हैं 24 न्यूज़ HD। नाज़रीन, जैसा कि आप जानते हैं कि अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप ने पाकिस्तानी मसनूआत के ऊपर 29% तक टैरिफ आयद कर दिए हैं। इस दौरान पाकिस्तान की सबसे बड़ी एक्सपोर्ट टेक्सटाइल एक्सपोर्ट जो कि अमेरिका को हो रही है, उसके ऊपर क्या असरात पड़ेंगे? क्या हुकूमत पाकिस्तान इस दौरान जो वफ्द अमेरिका भेज रही है उसके लिए क्या तजावीज़ तैयार की जा रही हैं, क्या सिफारशात तैयार की जा रही हैं, और पाकिस्तान की जो टेक्सटाइल इंडस्ट्री है, ऑल पाकिस्तान टेक्सटाइल मिल्स एसोसिएशन, वो इस मौके से किस तरह फ़ायदा उठाना चाहती है। आज के व्लॉग में हम इस बातचीत करते हैं और मेरे साथ मौजूद हैं ऑल पाकिस्तान टेक्सटाइल मिल्स एसोसिएशन के चेयरमैन कामरान अरशद साहब। सर, फरमाइएगा, पाकिस्तान की टेक्सटाइल इंडस्ट्री के लिए ये किस तरह का मौका है, क्या असरात पड़ेंगे जो टैरिफ लगाए गए हैं अमेरिका की जानिब से? जी, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरा ख़्याल है ये पाकिस्तान के लिए एक वंस इन अ लाइफ टाइम अपॉर्चुनिटी है, और हम जब इस मुआज़ने में देखेंगे बांग्लादेश, इंडिया, वियतनाम, चाइना जो हमारे रिवायती हरीफ हैं एंड जो हमारे साथ कम्पीट करते हैं, तो आपको ये जान के खुशी होगी कि पाकिस्तान का या अमेरिका का तजारती ख़सारा पाकिस्तान के साथ इन सब ममालिक में सबसे कम है। बांग्लादेश के साथ $6 बिलियन का तजारती ख़सारा है, इंडिया के साथ 46 से 47 बिलियन डॉलर का है, वियतनाम के साथ 123 बिलियन डॉलर का, चाइना के साथ 296 बिलियन डॉलर का, और हमारे साथ सिर्फ 3 बिलियन डॉलर का। सो ये हमारे पास एक ऐसी अपॉर्चुनिटी है जिसमें हुकूमत वक्त को टेक्सटाइल इंडस्ट्री ऑफ पाकिस्तान ने ही इससे निकालना है। अपनी एक्सपोर्ट नेसेसरली बढ़ा के नहीं, रादर अपनी इम्पोर्ट उधर से बढ़ा के। पिछले साल हमने उनको $5 बिलियन की एक्सपोर्ट की, जिसमें $3.9 बिलियन यानी कि 77% टेक्सटाइल मसनूआत थी। हमने वहाँ से $2 बिलियन इम्पोर्ट किया, जिसमें से $817 मिलियन या 39% तकरीबन अमेरिकन कॉटन थी। अब ये जो $3 बिलियन का ख़सारा है, ये इस साल में इसमें से $700-800 मिलियन मज़ीद कम हो जाएगा, क्योंकि हम पिछले साल की निस्बत इस साल दुगनी क्वांटिटी अमेरिकन कॉटन मंगवा रहे हैं, क्योंकि हमारे पास इधर कपास की फसल शॉर्ट है। अच्छा सर, एक सवाल ये भी पैदा होता है कि जो हुकूमत ने मुशावरत की है वो एक्सपोर्टर्स के साथ की है, क्या तजावीज़ आ रही हैं, क्या तजावीज़ आपने हुकूमत को दी हैं कि अमेरिका के साथ किस तरह के मुज़ाकरात होने चाहिए? जी, हमने उन्हें ये तजावीज़ दी हैं कि आपकी जो सप्लाई चाइना से अब नहीं आएगी या वियतनाम से शायद ना आए, और बांग्लादेश का टैरिफ हमसे ज़्यादा उन पर लगाया गया, तो पाकिस्तान एक बहुत अच्छी पोजीशन में है। और इंडिया इटसेल्फ, मैं आपको बताता चलूँ, इंडिया भी इतनी अच्छी पोजीशन में नहीं है। गोया कि उनका तजारती ख़सारा चाइना और वियतनाम से कम है, लेकिन वो $48 मिलियन की ऐसी क्या मज़ीद चीज़ें ले सकते हैं। वो तो एक सेल्फ सफिशेंट कंट्री हैं लार्जली, हम सेल्फ सफिशेंट नहीं है। तो हमारे लिए बड़ा अच्छा मौका है कि हम जो $55 बिलियन की इम्पोर्ट और $30 बिलियन की एक्सपोर्ट है, उसमें से $2-3 बिलियन का रुख उस तरफ कर दें जहां हमारा ये तजारती ख़सारा 0/0 पे आ जाए या बेयर मिनिमल पे आ जाए, ताकि अमेरिका हम पे लगाया हुआ 29% को वापस 10% पे ले जाए। अच्छा, जो इम्पोर्ट आ रही हैं सर US से, उसके ऊपर हम क्या अमेरिका को ऑफ़र कर सकते हैं? डोनाल्ड ट्रंप को पाकिस्तान क्या ऑफ़र कर सकता है? क्या वो मज़ीद बढ़ा लेंगे? उसमें देखें, कॉटन हमारी नंबर 1 इम्पोर्ट है अमेरिका से, कि हम वो मज़ीद बढ़ा लेंगे, और वो इस साल मज़ीद आ रही है। तो आपका जो प्रोजेक्टेड तजारती ख़सारा है, उसमें से अभी $700-800 मिलियन लेस कर लें, क्योंकि कपास अमेरिकन डबल मिकदार में आ रही है इस साल कंपेयर टू लास्ट ईयर। जो अमेरिकन को ये श्योरिटी चाहिए कि हम आपकी कपास लेंगे। जी, अमेरिकन्स को ये अश्योरिटी चाहिए कि हम उनकी कपास लेंगे, क्योंकि हमारे यहाँ फसल शॉर्ट है। जब तक हमारी अगली फसल नहीं आती, हमने अपने ज़िम्मेदार को भी प्रोटेक्ट करना है और उसका इंटरेस्ट नहीं हर्ट करना। लिहाजा जब तक हमारी फसल नहीं आती, हम उनकी फसल लेंगे। सो मच सो फोर्थ कि हमारे जो कॉन्ट्रैक्ट्स हैं दूसरे मुल्कों की कपास के लिए, हम उनको भी अमेरिकन में कन्वर्ट कर देंगे, बशर्ते कि हमारी गवर्नमेंट हमारे साथ हमारी रिक्वेस्ट पूरी कर दें। पाकिस्तान कितनी टेक्सटाइल एक्सपोर्ट कर रहा है US को, और उसके ऊपर कितना टैरिफ पहले लगा हुआ था? अब तो 29% उन्होंने कर दिया। जी, पाकिस्तान ने पिछले साल $3.9 बिलियन की एक्सपोर्ट की थी टेक्सटाइल मसनूआत की अमेरिका को। रिवायती तौर पे जो टैरिफ अमेरिका में है
پاکستانی ٹیکسٹائل مصنوعات پہ وہ 9.5 سے 14.5% ہے. اب جب اس پہ 29% اور لگے گا تو یہ کوئی تقریباً 38% سے 43-44% کا ٹیرف بن جائے گا. یعنی کہ $1 ملین کا مال ایکسپورٹ کریں اور اس پہ $380,000 سے $440,000 کی ڈیوٹی دیں تو ایسا ممکن نہیں ہے. اور نہ ادھر کوئی برانڈ، کوئی امپورٹر یا کوئی ریٹیلر یہ بھرنے کی پوزیشن میں ہوگا. پاکستان کی جو ایکسپورٹس ہیں یو ایس کو ٹیکسٹائل کی، یہ مہنگی ہو جائیں گی کیا؟ اس سے اثرات کیا ہوں گے؟ متاثر ہو سکتا ہے؟ سر دیکھیں، ابھی تو ایک اچھی چیز یہ ہوئی ہے کہ جن ملکوں نے ٹیرف ریسپروکیٹ نہیں کیا تھا امریکہ پہ، وہ 75 ممالک کو 90 ڈے ٹیرف انکریز فریز کیا گیا ہے. تو ہمیں 90 دن اضافی مل گئے ہیں اس میں نیگوشیٹ کرنے کے لیے، اور ہمیں تھوڑا وقت مل گیا. پہلے تو ہمیں ایک یہ خوف تھا کہ 9 اپریل کے بعد جو ہماری شپمنٹ پہنچے گی کیا اس پہ اضافی ٹیرف آئے گا، یعنی شپمنٹ ہولڈ پہ جاری تھی. ایکسپورٹر حضرات ہمارے ممبر گھبرائے ہوئے تھے اینڈ ڈرے ہوئے تھے، لیکن اب ان کو 90 دن مل گئے ہیں بے دھڑک ہو کے، بے فکر ہو کے اپنا مال ایکسپورٹ کرنے کے لیے. 90 دن کے اندر اندر مجھے پوری امید ہے کہ ہماری مذاکراتی کمیٹی حکومت پاکستان کی طرف سے اس میں ایک بڑا اہم اور کلیدی اور مثبت رول ادا کرے گی. آپ کہہ رہے ہیں سر کہ پاکستان کی جو ایکسپورٹس ہیں ٹیکسٹائل کے، اس کے اوپر 40% سے زیادہ آپ ٹیکسز لگیں گے، تو پاکستان کا اب کمپٹیشن امریکہ میں کن کن ممالک کے ساتھ ہو سکتا ہے؟ ابھی نہیں، 90 دن بعد اگر یہ لگتے ہیں تو اس میں ہم پھر بھی بنگلہ دیش سے، چائنا سے، ویتنام سے تو بہتر پوزیشن میں ہوں گے. انڈیا کو ایک 3% کا ایڈوانٹیج ہے، بٹ لیٹ سی سر، لیٹ سی، کیونکہ انڈیا کاٹن امپورٹ نہیں کرتا امریکہ سے. اس پریزنٹ سینیریو میں پاکستان امریکہ کا نمبر 1 کاٹن امپورٹر بن کے سامنے آ چکا ہے. تو اس سے پاکستان کی اب ایکسپورٹ بڑھ سکتی ہیں نئے ٹیرف کے بعد؟ جی بالکل بڑھ سکتی ہیں. ایک ونس ان اے لائف ٹائم اپرچونٹی ہے، اینڈ میں سمجھ رہا ہوں ہمیں اس موقع کا پورا فائدہ اٹھانا چاہیے. گوئنگ فارورڈ سر، ہر کرائسس میں کوئی اپرچونٹی ہوتی ہے، تو میں سمجھ رہا ہوں یہ پاکستان کے لیے ایک اپرچونٹی نکل آئی ہے. جس رکاوٹ کی آپ بات کر رہے ہیں ای ایف ایس کی، اس کو ختم کر دیا جائے آپ کہہ رہے ہیں؟ اس کو سر یا تو بحال کر دیا جائے ڈومیسٹک انڈسٹری کے لیے، اگر وہ بحال نہیں ہو سکتی تو پھر امپورٹ آف یارن اینڈ فیبرک کو نارمل رجیم نیگیٹو ای ایف ایس نیگیٹو لسٹ پہ لایا جائے کہ وہ نارمل رجیم میں سیلز ٹیکس ادا کر کے، اینڈ جو بھی 1% انکم ٹیکس ایڈوانس ٹیکس ہوتا ہے وہ ادا کر کے، کوئی سندھ لیوی ادا کر کے پھر وہ آئے. ہمیں اس پہ کوئی اعتراض نہیں ہے. بہت شکریہ. کامران ارشد صاحب ہمارے ساتھ موجود تھے، جو یہ کہہ رہے ہیں کہ پاکستان کے لیے یہ سب سے بڑا موقع ہے کہ اپنی ایکسپورٹ کو اگر امریکہ میں بڑھانا ہے تو ایک اچھی تیاری کے ساتھ جو پاکستان کے اندر رکاوٹیں ہیں ان کو دور کر کے پاکستانی ایکسپورٹرز کو موقع دینا چاہیے.